अंग अंग तड़फड़ा के कर रहा है तांडवम। अरे बाप रे बाप, की हो? करा के बोलता है हम। अरे बाप, खेसारी बिया। अरे ते काल लूक बा खेसारी बिया। मतलब देख के दिमाग गुर्दा फेफड़ा सब फाट गइल। देखो मतलब ऐसा लुक कोई देख के ना फिदा हो जी। हाँ देखिए जब बतला दी, अब आज सुबह सुबह 6:30 पर SR के म्यूजिक के द्वारा सर्बिया के एगो मतलब कि टीजर आइल हटे, मूवी के टीजर आइल, पूरा के नाम रहे रंग दे बसंती। देखिए इस टीजर पूरा देखला के बाद मतलब अब विश्वास भइल जाके कि ये मूवी एक धार्मिक पर मतलब बनावल गइल बा। मतलब ये धार्मिक मूवी वाला बा जौना में मतलब कि त्रिशूल गदा भला ये सब के मतलब यूज कइल गइल बा। अब देखिए एकरा में राइफल हथियार के बहुत कम यूज कइल गइल बा। हाँ कैसे कि देखिए धार्मिक मूवी में ज्यादातर मतलब कि धार्मिक चीज ही रहे चाहिए, जैसे त्रिशूल गदा भला घंट ये सब मतलब बहुत सारा ये सब मतलब ये मूवी में देखे के सब चीज मिलत आटे। वैसे अब बतला दी ये मूवी के मतलब कि डिटेल्स के बारे में। देखिए टीजर के मतलब अइला सुबह मतलब आइला 6:30 पर, और अभी मतलब टीजर के जो रिस्पांस मतलब चला था बहुत ही अच्छा बा, मार्केट में अच्छा तरीका से चला था। कैसे कि कोनो ट्रेलर ना कि उतना तेजी से जाई, मतलब टीजर थोड़ा लोग बहुत कम ही देखेला। वैसे आपको बता दी मतलब कि रंग दे बसंती के मूवी के ड्रेस के बारे में। देखिए ये मूवी में खेसारी लाल यादव के साथ साथ में रीता सिंह भाई और एकरा में मतलब कि एगो दीना खान भाई, मतलब कि एकरा में मतलब मेन स्टार कास्ट बनल गई जाए सब 3 लोग बा। वैसे आपको बता दी ये मूवी के जो मतलब प्रोड्यूसर बड़ा उनका नाम बा रोशन सिंह, और ये मूवी के डायरेक्टर बड़ा उनका नाम बा प्रेमांशु सिंह जी। ये मूवी के डायरेक्टर बा। लेकिन देखिए खेसारी भैया के हमारा एकरा में हर एक चीज ठीक लागल, मतलब देख के दिल दिमाग सब खुश हो गई। लेकिन है का मतलब तू धार्मिक चीज में अब है का लाई बड़ो, ये शोभा नहीं देत। मतलब ये मूवी में 1% ठीक ना लागल हमरा। सब चीज तो ठीक लागल, मतलब मूवी में एंट्री त्रिशूल से मारे के तरीका हर एक चीज, लेकिन है जवन ये ठीक ना लागल। कैसे कि जौन तार तरीका बा ना ये एकरा में साफा शोभा नहीं के देत, ये पूरा गलत के गलत बा। वैसे आप लोगों की टीजर देखनी जा, टीजर देखला के बाद कैसा लागल कमेंट में जरूर दे। बाकी अगर ये वीडियो अच्छा लागल तो लाइक करके दोस्तों के पास शेयर जरूर करम जा। बाकी वीडियो को पूरा देखे खातिर दिल से धन्यवाद।